माय चैनल कैंडीपॉप नर्सरी राइम्स। तो आज हम ABCD पढ़ना और लिखना सीखेंगे। तो चलो बच्चों शुरू करते हैं। सबसे पहले हम कलर्स चुनेंगे। ये हमारे कलर्स, येलो कलर, रेड कलर, ग्रीन कलर, ब्लू कलर, पिंक कलर। अभी तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज सब्सक्राइब कर लीजिए। Apple means little red wagon painted blue. Little red wagon painted blue. Skip to my Lou, my darling. Red color. Skip to my Lou, Lou, Lou. Skip to my Lou, Lou. Next skip to my Lou, skip to my Lou, my darling. Off to Texas 2x2. Off to Texas 2x2. Off to Texas 2x2. Skip to my Lou, my darling. Lou, Lou. Skip to my Lou, Lou, Lou. F for fish. F for fish. Fish means machli. Let's revise. A, B, C, D, E, F. Colors name: pink color, red color, blue color, green color, येलो कलर, रेड कलर। किड्स, अगर आपको मेरी वीडियो पसंद आई है तो प्लीज़ लाइक कर देना और सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय किड्स।